जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तभी मैं किचन में आ गया हूँ संगवारी हो। अउ अभी ना 5 बज के 5 मिनट हो हे, है ना? तो दोपहर में हमन आराम करत रहे ना, मोदे कपड़ा लत्ता मन ला निकाल के लइसे हो। कुछ देर पहले उठे मैं, अभी उठ के आए। मोला ना बोरे खाए के मन लगत है संगवारी हो, तो मैं आ गई हूँ किचन में। आज बहुत कन भात बना ले रहे हूँ, जैसे भात बचे रहिथे ना तो खवाए नहीं हो, नहीं बचे रहे तेन दिन ना दूसरैया भूख लगथे, तो मैं कहती हूँ आज एक्स्ट्रा बना लेती हूँ करके आज एक्स्ट्रा भात बना लिए हूँ। तो मोला बोरे खाए के मन लगत हे, तो चलो। अभी तो अउ भात बचे हे, पर बस अतके निकाले हूँ, तेमा मैं डालहूँ पानी, पानी में बोरहूँ, अउ ओखर बाद फिर एमा डालहूँ मैं ह नमक स्वाद के अनुसार, ठीक। अउ एला खाहूँ मैं ह आमा के चटनी म। मिला लेथों एला। मैं तो प्याज नहीं खाऊँ, कई झन मन एकर साथ में प्याज भी खाथे। तब मोर बोरे रेडी है संगवारी हो। चला फिर खाबो। एक पइत खाना है अउ दूसरैया म तहाँ चटनी ला चाटना है अउ पियास लगही तहाँ ले ही पानी ला पीना है। मजा आ गया। अइसने है गड्ढा वाले बर्तन में निकाल के खाए करो संगवारी हो बोरे। तो मजा आगे संगवारी हो, खाए में खा लिए मैं ह। अउ अब बर्तन मन चिकन हे जी, हैं, तो एहू ला साफ सफाई करे लगही संगवारी हो। तो मैं बर्तन ला फिलो देथव, है ना, अउ खसर खसर जल्दी से मांज देथव जल्दी जल्दी, है ना। ओकर बाद फिर मुड़ कान कोरबो संगवारी हो, है ना। इडली बर्तन ह आऊ हे, डेचकी करहइया तो ले आवा मैं ह यही मेरा। फिर बाद में मिलबो काम करके, ठीक। बाद में मिलबो कहे रहे संगवारी हो, लेकिन पहली बुला लियो, बैठे रहा थोकन। अकेला मजा नहीं आए ना। मैं कतका बेर ले अकेला गाना गाए हूँ, एक ठा गाना आप मन ला भी सुना देथों, है ना? खुनुर खुनुर पैरी बाजे रे गोरी, जियरा मा चले छुरी रे। सोनू नहीं थोड़ा बचे संगवारी हो, ले अपन बुता ल निपटावत हूँ मन, ठीक, बोर नहीं करो। बाय बाय, बस बाय बाय। अउ का साग खाए बस, है ना संगवारी? जा बुता करके आवा भाई, निपटा अपन अपन काम ला भैया। देखो संगवारी हो, एक पार आने चूड़ी हे, एक पार आने, ए पार पड़ जही चूड़ी में पानी कहिके निकाले रहे हो, तो ए पार के में पड़त जाथे, ए पार कम पड़ही कहिके सोचे रहे हो, खराब हो जाथे ना चूड़ी मन ह, तेकर सेती ये वेलवेट काय कपड़ा वाले का कहिथे, मैं नहीं जानों। वेलवेट। निकल जाथे एकर ऊपर के लगे वेलवेट के कहाथे नानू ह। तो संगवारी हो, मोला ना कभी-कभी जोर-जोर से गाना गाए के मन लगथे, कभी-कभी कुछ भी करे के मन लगथे, तो कभी-कभी कर भी लेना चाहिए। सही कहा था नहीं बता? तो अभी मोला गाना गाए गाए के मन लगत हे, तो मैं गाना गाहूँ संगवारी हो, है ना? कैसे कैसे खो दिया है, कैसे कैसे खो दिया है, मुझको भी तो लिफ्ट करा दे, दुनिया भर की सैर करा दे, बंगला मोटर कार दिला दे। कैसे कैसे खो दिया है, मुझको भी तो लिफ्ट करा दे, दुनिया भर की सैर करा दे। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना। के गोदना गोदा ले बही हाथ मा, तोर नाव के गोदना गोदाहूँ बही हाथ मा। झन छूटे कभू, झन छूटे कभू। सही में नहीं छूटही का रे, रगड़ बने। झन छूटे कभू गोरी तोर हाथ ले मोर हाथ हा, तोरे नाव के गोदना गोदाहूँ बइहा हाथ हा। पहावत बिहना छुनुर छुनुर तो। पैरी हा सुना। ये देख ना, सिंगर आ गए। हाँ। तोर आवाज ह नहीं आय मोर मोबाइल में, ओतका दूरी अलगा तक। एक नंबर के सिंगर हे रवि भाई। ठीक। मोर गाना ला अपन ह उठा लिस, मैं गात रहेंव तेला। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर पैरी हर सुनाथे का, का कहो रे सबरेंगी। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर पैरी हर सुनाथे का। अरे का कहाँ रे सबरेंगी मोर जिया लुभाथे। त मोर संग दे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, मोर पूरा हो गए। थोड़ा बस अउ बाचे हे बर्तन ह, तहले पूरा कंप्लीट। त फिर अब ना सीधा कोर गांथ के मिलबो, हैं। ये तो संगवारी हो, मैं कंघी मंघी करके होके तैयार। ठीक, तो श्वेता आहे अउ चिंटू हर सो हे, खेले बर आहे अउ ओह सो हे, तो हमरे मेर बैठे बिचारी, है ना। हाओ, हमर इहाँ का साग बनही देख ले। बरबट्टी आलू। आबे नानू। चल श्वेता, आ जा। हाँ, देखा संगवारी हो, मोर भाई रोटी बनात हे, कतका मस्त बेलत हे, ओए दे। अउ बेलत हे त समझ लेव अभी बिहाव होथे, वैसे तेनो मन करथे, अभी ओकर बिहाव नहीं होय। मुकेश, का रोटी बनात हस? त रोटी बनात हे मोर भाई ह। रोटी बनैया ले आ। अभी ओकर शादी नहीं होय संगवारी हो। अउ रोटी बनात हे आज। ओकर अम्मा नहीं हे शायद घर में, है ना? अभी तोर अम्मा नहीं है ना घर में? हाँ, तबे दे मस्त रोटी बनाल सीख गे मोर भाई ह। लड़की मिलही त बताहा संगवारी हो। रवियो बर अउ एकरो बर। ठीक, तो चलो, टहल के आत हँव संगवारी हो ऊपर ले। ओ दे रवियो चढ़े हे अपन लेंटर में, ओ दे पानी डारत हे। कति हच? ओ दे। लेंटर में सोथच का तैं? लेंटर में सोथच? हाँ, तभे पानी डारत हे। संगवारी हो, अभी मैं हा आगे हँव कमरा म, खाना पीना खा चुके हन हमन। अभी मोला करना है बिस्तर ला सही, ठीक। तो मैं बिस्तर लगाने वाला हूँ, घड़ाने वाला हूँ बिस्तर ला। तो फिर चिंटू सोही, अउ हमरो टाइम होही सोए के। तो हमू मन सोबो संगवारी हो। अभी तो कै बजे हे? 9 बज के 5 मिनट हो हे। तो हमन अभी थोड़ा से अउ बैठबो, ओकर बाद फिर आप मन से बाद में मिलबो। बाद में मतलब अभी तो नहीं, अब तो रात हो गए, सुबह ही मिलबो संगवारी हो। ठीक है, तब तक के लिए जय जोहार। ए वाले जेन वीडियो हे, ओला मैं ह अभी आगे तक अउ बनाए हँव संगवारी हो, लेकिन ए ह बहुत लंबा हो जाही ए वाले वीडियो ह, तो अगला जेन एखर पार्ट हे, दूसरा वीडियो में आही। तो आज के वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।